देखनी काल के मैचो हम देखनी काले हौवे एम्पायरो टकला एम्पायर गाल खेला देलक मैच। हां हां ई बात सही बा। अच्छे हमहू भागे रहती ना रहनी टकला फोड़ देती हते तो फुला देती टकला पंडित वाला गाल खेला दे सो करामुआ जीत गए। हां हां उ साइकिल दे चलते साइकिल विपक्षी हो गल बहुत तेज बार से पंडितपुर वाला गाल एकरा बाद से नहीं खेले के। हां बहुत गाल खेला देललो एम्पायर तो सबसे ज्यादा गाल खेलैलो हां टकला एम्पायर टकला के तो आ कमेंटेटर बहुत गाल खेलैलो कमेंटेटर बहुत गाल खेलैलो। नायक नायक हूं मैं एक्स्ट्रा तेरा गाना है बोली बा क्या कभी बताऊं गाना गावली तू कब गए वही गाना है बोले ना अरे गा दे पूरा फुल गाना तेरा हम मोटरसाइकिल दे दे अच्छे में दे दे। हां सच में दे दे बहुत गाल खेलो तर भाई पंडितपुर वाला सब गाल खिलाता है। हां मैं के जवानी फिर एगो ना देले बालो सी टीम खेला पड़ता लो खेलाता ले जा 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 जा, जा साइकिल गिरा देला ए सुअर पीला कुत्ता तो आज से भगवान आंख छिले बड़ा आंख से देख लो को देखो नी वाला गाड़ी देता आना बना था कौन कल करे हां कलो हां रुक बस तो नहीं बना दियो चल तो कौन गाड़ी कल करे कौन कल करे तू करे करे तू करे करे जल्दी कौन करे जल्दी बताओ सन अरे जल्दी जा होई देखो एगो तो चोरी ऊपर से सीना जोरी करता रह कद बतेते रे फिर बतियब हम एगो तो साइकिल गिरा दे ऊपर से सीना जोरी करता रह का हो गलती तोरा हम बा तू रोड पर साइकिल लगेले बड़ी तोरा में गलती बा है ना पूरा जगह चलो को के गिरा दे साइकिल हां अरे तो गिरा ना तो दिक्कत बा साइकिल आई बाप आई नहीं अरे ये खड़े हाय बुआ आई बाप फट गई क्या बात तू दे रे कितना रे आई बाप हाथ ले रे आई बाप अरे बाबू ये माफ कर दे कर माले अरे बाप हाथ टूट गया हां यार हड्डी करा के ये से भेज अरे बाप अरे बाप आओ ससुरा मारा मारी केंगो कोलो सा तोर हाथ के टूटलो बुबू बताओ तो चलो बैठे रहे लो साइकिल रोड पे लगा रोड के बीच है हम हां जात में खूब प्रेम से ठीक बा हां तो जो लाग गइल तो पे गरिया रे देलन के करिए लखो हइए वाल हेलो गुरी लखो ओकरा बाद का गरिया देलन हम जब तो के जाए पूरे प्रेम से कि का ए भाई का गइल ले तो कहते लगे कि तने बाप के आलो ले मारे तो ओइ में माने तार हाथ टूट बा मार के हाथ तोड़ देलन जी जी इसका का के हाथ तोड़ दिया है और हमको कपार पर फोड़ दिया है तार कपार के फोड़ लखो सब के सर मार के सब की उम्र लखो तू बताओ का भइल लखो देखी सरपंच साहब पानी के चलते देखा बुआ दे अभी मुंह नहीं खिदोले आ काम में पर सब हावी जाबी होता बोलो बोलो एगो तो ना हावी जाबी हो गइल बे दंगा फसाद हो गइल बे सरकार में कि लोग बौरा गइल बा जहां ना तहां लड़त बोलो बोलो का बोलो बोलो सरपंच जी हमनी के बैठल नहीं से चारों गोरा एक जगह आ साइकिल रोड के साथ और ये लगल काहेला बैठल ल का करत लोग एंगे बतियात रहनी काफी बतियात ल हमनी के काल भल मैच ओकरे बारे में कहां मैच भई पंडितपुर में भल पंडितपुर के लोग करवैलक और यो में बलुआ और करामो के टीम में होत रहे तो पंडितपुर वाला बलुआ और से इथी विरोधी करे और करामो के जितावे के चक्कर में लागल रहे बस बलुआ के एगो टकला एम्पायर रहलन उहे गाल खेलन पंडितपुर के मने रहलन और पंडितपुर वाला ओइ में गाल खेलवा देललो और बलुआ के हरवा देललो और करामो मिला के ए मुद्दा पर तनी के बात बतिया जी ओकरा बाद का भई ओकरा बाद हई मोटरसाइकिल से आवत लोग गाना वाना गावत एनोने बतिया ते रंगदारी खनी और हमनी के साइकिल ढा देललो जानबूझ के बस हमनी कंडीशन जे के तनी का खाना रोल बा काहे ढोलो से साइकिल तो ई कहत लो जा होय देख हमनी के हैंग बतिया तारा सन और या के हमनी से कहत लो जे कौन बोललो खरे हैंग हमरा से कौन कहलो खरे तो हमनी कोने से देखो ऐसी एगो तो चोरी ऊपर से सीना चोरी कइले बार साइकिल ढा देल और ढेर बतिया तारा कहता जे फिर बतिये हम ढोनी धाम ना का तोरा से धाम तो हम ढा देनी तो तोरा से का बस बतिये लो रंगदारी बस हमनी माने त कुल मिला के तनी के मारे मारी कर तू बताओ भाई कितनो लाखे गलती कइले बाड़े चाहे कुछ कइले बाड़े ओकरा बाद ही जोन ए बरइलो लगन हमरा लगे टूर तार के फोर फार के
ई बतिया वही बेरा के कहत तो कितना बढ़िया रही तुमको हाथ टूटी इज्जत हो जाए गलती कइले बड़ा कि ना हां पहले बनी गलती कइले बड़ा तू गलती कइले बड़ा तनी के सजाए तो मिली जी ठीक बा अब सजाए का मिली सुनो जी कि इनकरा हाथ में जितना अभी फिलहाल पैसा लागता सब तनी के जे तरिया होके तनी का पर लगाव बा आ उनकरा मुड़ी फुटाई में जितना हाबी जाबी लागल बा सब तनी के दाव बा बुझाइलो आ तहरा बारे में बुआ जानते नहीं तू देखा में बड़ा तू बहुत बड़का रंगदार हुआ तू निमन ना हुआ अब वो तू निमन ना हुआ गलती तो कइले बड़ लग तनी के ठीक बा तू 5 मिनट कांधा के उठ बैठ करो तो जल्दी करो जल्दी 3 4 5 फिर अगला बाद तेरे हुई नहीं आ तार तो हाथ टूटल बा तार दंड इहे बा कि तार हाथ टूट गइल बा ठीक बा जी एकरा बाद तरह के रवैया कोइयो सुने के आज तो ओबर हम ना देखे तार हाथ टूटल बा कि हो टूटल बा आ तू बच बना ठीक बा हो तो तनी के क्या करे बा जितना पैसा लागता